आपणे काम करावणिया मालिक है, बे कारीगरों खनूं काम करावे, लेकिन कारीगरों तो बात नी किया करे, लेकिन आड़े पाड़े जान बातों करी के आपे हाजरी ऊं कराऊं तो काम करे नी, उको कराऊं तो काम रे मों फर्क राख दे। वो मालिकों ने हूँ एक ही बात कहणी चाहूँ के कारीगरों खनूं आपरे सुरक्षित एवं तकड़ो काम कराणो होए तो आप सिर्फ दो चीजों रो ध्यान राखणो चाहिए। कई कई? पहली बात तो आ है कि कारीगर काम करया करे जणो कारीगरों ने आपरो काम हूंप देणो चाहिए के साहब होळे करो, तकड़ो करो, ज्यों ही करो ज्यों ही, ओ काम हमें मोरो नी है, होरो बध्या करे। वो मालिकों ने इण बात रो अवश्य करन ध्यान राखणो। दूजी बात आ है कि आड़े पाड़े जान चुगली किया करे के मोरे कारीगर होळे करे, तकड़ो करे, बा बात कदे नी राखणी चाहिए। बात कारीगर होळे करे, तकड़ो करे, कारीगरों ने है मुंडे कह देणी चाहिए। लेकिन आड़े पाड़े चुगली करे जणो कारीगरों रो मन भाग जावे, उठे आपणो काम भी खराब होवेला, एवं आपणे काम भी होळे होवेला। इण बात रो सभी मालिकों ने ध्यान राखणो चाहिए। बाकी तो साहब कारीगरों री कोई राय आप कमेंट रे अंदर जरूर लिखिया। जय श्री राधे राधे।